के बात स्याणी, क्यों मुंह लटकाए बैठी है? के मुंह लटकाए बैठी सूं? ना तन्नै घर की चिंता, ना तन्नै बाहर की चिंता। अरे, सारा सौदा ठीक तो हो रहा है इब, तू खामखा चिंता करे है। खामखा क्यूकर सै? जिस घर में स्याणी छोरी हो जा ना, उसनै चिंता आपे हो जा सै। और तेरे की ढाल बेचिंता होके क्यूकर बैठूं? स्याणी, मन्नै मनीता की तेरे तै फालतू चिंता सै। फिर तू तो जाणे सै, एक कारण तो म्हारा गरीबी अर दूसरे कारण का तन्नै बेरा ए है। फिर इसका मतलब तो म्हारी छोरी सारी उम्र घरां ए बैठी रहेगी, कोई ना ब्याह के ले जाए इसनै? भागवान, मन्नै या बात ना कही, पर मन्नै समाज में रहणा है, सारी बात सोच के चालणी पड़े है। काल नै कोई उलाहणा होगा तो मैं के कहूँगा लोगां तै? स्याणा, बाप के घर तै बेटी की अर्थी लिकड़ै तो इस तै भुंडा और के बट्टा होगा? अर जै अगले नै छोड़ दी, इस तै भुंडा के होगा? फेर के कर लेगी तू? इसा कुछ ना हो, अगले नै सारी बात बताणी जरूरी कोनी। तेरे कहे तै के होगी? अगले सब जांच पड़ताल करें छोरी की। इसा कुछ ना हो, फिर तै ढंढोरा पीट दिए सारा गाम में। मैं क्यों पीटूंगा ढंढोरा? कोई अपने घर की बात बाहर बताया करे? तेरे दिमाग का कुछ ना बेरा, के बेरा के का के कह्या हो गाम में। माँ, थम के बात करण लाग रहे सो? मन्नै थारी सारी बात सुण ली। बेटा, तू समझा अपणी माँ नै, या स्वार्थ में कती आंधी हो रही है, ऊपर नीचे का कुछ ना दिखता इसनै। माँ, तन्नै जितने अरमान अपणी बेटी खातर सजा राखे हैं ना, इतने अरमान किसे माँ नै अपणे बेटा खातर भी सजा राखे होंगे। बेटी, मैं के करूं, सारी पड़ोसण ताने मारै सै, अक तेरी छोरी जुआन हो रही सै, तू ब्याहन्दे क्यों ना? लोगां का के है, लोगां का काम हो है कहणा, पर अपणा घर देखणा तो तेरे हाथ में सै। छोरी, तू चुप हो जा। तू मेरा जाम रही है कि मैं तेरा जाम रही सूं? अर भीतर नै चाल जा, जो करणा सै ना, वो हमनै करणा सै। छोरी, तू ऊंची आवाज में बात करी ना, घेटी नै खा जांगा। बेटी, या रांड इस घर का नाश करेगी। थारा बाप बेटियां का दिमाग खराब हो लिया। अर इस छोरी का तो ब्याह करणा ही सै, चाहे कुछ हो जाए। पर माँ। पर के हो था? जै तन्नै ब्याह नहीं करया, मेरा मरया मुंह देखेगी? मैं तन्नै बांगड़ा नीचे लेण नै हो रहा हूँ, इब भर दूंगा तेरी सोड़सी। चाहे कुछ हो जाओ, इस टिंगरी का ब्याह मैं करके मानूंगी। माँ, तू गुस्सा ना हो, तू जो कहेगी ना, मैं वो करण खातर तैयार सूं। माँ। हाँ बेटा। किस सोच विचार में बैठी सै? किस सोच विचार में बैठी सूं बेटा, तेरे काका तै तेरे रिश्ते की बात करी थी। ए माँ, आपां म्हारे स्वर्ग दिखे है। आज के टाइम में कौन किसका हिमायती है? ना रे, इसी बात कोनी। तेरा काका जबान का पक्का सै, जो कह दी ना तो कह ही दी। माँ, तन्नै भी बस रिश्ता रिश्ता दिखे जा है, इस तै न्यारा और कुछ कोनी दिखता के? बेटा, जिस घर में बाळक जवान हो जा ना, उस माँ नै नींद ना आया करे सै। अर तेरा बाप मरया पाछै तू ए तो मेरा सहारा सै। माँ, मन्नै सारा बेरा है, तन्नै मेरे खातर कितने दुख भोग राखे हैं। तन्नै मैं पढ़ा दिया, लिखा दिया अर नौकरी लगा दिया। अर इब मेरे ब्याह की सोचण लाग रही है। बेटा, यो तो मेरा फर्ज था। हर एक माँ बाप अपणा बाळक की खातर सारे काम करें सैं। राम राम भाभी। हाँ, राम राम। राम राम सा। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया। ल्याओ, मैं चाह ल्या दूँ सूं थारी खातर। ना भाभी, चाह नै तो रहण दे, मेरी बात सुण। बता देवर, के बात सै? सुणा दे खुशखबरी। भाभी, चाल जड़ै मन्नै छोरे की बात कर राखी ना रिश्ते की, उड़ै जाके छोरी देख आवां, अर पसंद आगी ना, चुन्नी उढ़ा के ल्यावांगे। इस तै बढ़िया बात के होगी देवर, ना उनकै किमे जोर पड़ेगा अर ना म्हारै पड़ेगा, या तो जमा ए बढ़िया बात सै। और या बात भी ठीक सै। ठीक कह सै माँ, आपां नै किमे चाहिए भी कोनी, भगवान की दया तै सब क्यां की मौज है अपणे। अरे भाई, हम अपणे बाळकां का नहीं करांगे तो कौण करेगा? मैं भी तेरा बाप बरगा ए हूँ। ठीक कह सै देवर, तेरा भाई मरया पाछै तन्नै ए तो सहारा दिया सै म्हारे तै। चौधरी साहब। आ जाओ चौधरी साहब अंदर। आ जाओ चौधरी साहब, राम राम। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक, बैठो। नमस्ते बेटा। और कोई तकलीफ तो नहीं हुई आणे में? ना जी, बिल्कुल सही आए। चौधरी साहब, आप तै एक प्रार्थना थी। पहले ट्रैफिक के चक्कर में लेट हो रहे हाँ, तो छोरी नै बुला लो। हाँ जी, वार तो हो ही रही है। स्याणी, ये छोरी नै बुला ले। ले आऊं सूं। और बताओ, घर कुणबा ठीक सब? हाँ जी, सब बढ़िया। बेटी, चाल बाहर नै, मेहमान आ रहे सैं। ए माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, यो किसे की जिंदगी का सवाल सै। बेटी, जो मेरा फैसला था ना, वो पहले ही बता दिया था। जो तन्नै करणा, वो कर ले। ठीक सै माँ, तेरा फैसला सिर माथा पे। ठीक सै। या है जी बेटी म्हारी। बेटी, घर का सारा काम कर ले सै ना? हाँ माँ, घर का भी कर ल्यूँ हूँ अर खेत का भी सारा काम कर ल्यूँ सूं। ठीक सै जी, और हमने चाहिए भी के, बाळक सुथरी ढाळ अपना घर का काम कर ले। तो बताओ क्यूकर के करणा है? जिस तरह आप राजी, उस तरह हम भी राजी। करणा के है जी, चुन्नी आळा वाणा कर लेंगे और फालतू सांगा में हमने पड़ना कोनी। के सलाह भागवान? करणा के हो था जी, जो आपने अच्छा लागे वो ही कर ल्यो। ठीक सै जी, हमने भी दूर जाणा सै, थोड़ा तगाजा कर ल्यो। के बात मनीता, नू क्यूकर मुंह फेर के बैठी है? आज की रात की तो सबने खुशी होया करे, अर तू मुंह फेर रही है। देखो, आप मेरे तै दूर रहो, मेरे धोरै आण की जरूरत नहीं सै, अर मन्ने तेरे गैल कोई रिश्ता नहीं बनाणा। पर मनीता, मेरे में कमी के लागी तन्ने, या मैं पसंद कोन्या? बात पसंद की कोन जी, मन्ने अपना फैसला बता दिया आप तै। मनीता, हर बात का एक कारण होया करे, और इस बात का कारण जाणन का मेरा पूरा हक है। देखो जी, हक आपका सब क्यांए पे है, पर इब आड़े तै उठ के ना दूसरे कमरे में चले जाओ। मैडम, तेरे तै न्यारा मैं कित्ते कोन जाऊँ, ब्याह के ल्याया हूँ तन्ने, अर इब तन्ने छोड़ के किसके धोरै जाऊँगा? ठीक सै तो आप आड़े बैठे रहो, मैं जाऊँ सूं दूसरा कमरा में उठ के नै। ना भागवान, तू कड़े ना जा, मैं जाऊँ हूँ, तू आराम कर ले। ठीक सै, बहुत बहुत धन्यवाद तेरा। ए बहू, बहुत बाट देख ली सै तेरी। मन्ने इस घर का वारिस चाहिए, अर मैं मेरे छोरे ने फेर ब्याहूंगी। क्यों माँ, मेरे में के कमी सै? अर मैं थारा सारा तो कहणा मानूं, सारा घर का काम करूं, के इसे खातर बहू ल्याई जा है के? म्हारे तो कर्म फोड़ दिए तेरे माँ बापां ने, लोग तन्ने थोड़ी कहेंगे, हमने कहेंगे कि तेरे छोरे में कमी सै। माँ, आप तो जो हो ना, आप वो कर ल्यो। विक्की मेरे तै न्यारा कित्ते कोन जा, अर ना वो दूसरा ब्याह करे। देखूंगी, तू जीतेगी कि मैं जीतूंगी। माँ, के बात है? आज नू क्यूकर हो रहे हो तुम दोनों? भाई, के बात होती? तेरी खातर दूसरी बहू देखी सै। के कहे माँ? दूसरी बहू? उसका के करना है? करना के सै? तेरा दूसरा ब्याह करूंगी, मन्ने इस घर का वारिस चाहिए। माँ, तू बावली होगी के? मैं मनीता के अलावा किसे तै ब्याह कोनी करूं। अर रही वारिस की, तो लियाऊंगा अनाथ आश्रम में के। ओ, तू भी इसकी बातां में आ गया के? जब मेरा फैसला ना मान्या ना, तो मेरा मरया मुंह देखेगा। ना माँ, तू किसी बात करे है? अर जब तेरी याही मर्जी है ना, तो विक्की दूसरा ब्याह जरूर करेगा। मनीता, के कहण लाग रही है तू यो? ठीक सै जी, जो माँ ने कह दी ना, वो पक्की है। कर ल्यो दूसरा ब्याह मेरे कहे तै। ठीक है माँ, जो तन्ने ठीक लागे वो कर ले। ठीक सै बेटा, तड़के ले आऊंगी बहू दूसरी। ए महारानी, जाके बाहर पड़ ज्या, यो कमरा मेरा सै। हाँ बेबे, इब तो सब किमे तेरा ही सै। जा, तेरी समझाण की जरूरत कोन्या, अर चा बणा ल्या, खड़ी हो ले इबे। ठीक सै बेबे, तू आराम कर, मैं ल्याऊं सूं। जा। स्याणी, इस चाह ने तो फूक दे। अर मन्ने नू बता दे, तू किस करणी की सजा दे रही है? मैं किस करणी की सजा दूं थी? अर आप आरती धोरै जाओ, वा बुरा मान जाएगी। यार, तू के कर रही है? मेरे समझ में नहीं आ रहा किमे भी। स्याणा, मन्ने चाह बनाण दे, उसका सिर में दर्द हो रहा है। अर जा उड़ै जाओ, मेरी कसम लागै आपने। ठीक सै भागवान, जो तेरी मर्जी। बाकी जो भी तू कर रही है ना, ठीक कोन कर रही। ए, खड़ी हो। हम तेरे बाप के नौकर लाग रहे सां के, तेरे आगे पाछे हांडे जावांगे, हैं? माँ, मेरी आज सच्ची तबीयत खराब हो रही सै, मेरे तै आज काम कोनी बणे। आए, तेरे तै मैं नाटी थी ना, इस कमरे में बड़ नहीं जागी। बेबे, आज मेरी तबीयत खराब हो रही सै। ये पाखंड मत करे, और जा के जा, काम कर, खड़ी हो, खड़ी हो ले। काम कोनी बणे बेबे। के काम ना बणे? डट जा, या नू ना मानै, गोडियां तोड़ दे ले इसने। आज तो तेरा खेल खत्म करके मानूंगी मैं। ए आरती, बेटी तू प्रेग्नेंट सै, बालक का किमे हो जाएगा, डट जा। इसकी घेटी दाब दे, कर दे इसका काम है। माँ, हो गया काम। बढ़िया हो गया, कटी रांद। माँ, यो क्या कर दिया तुमने? भाभी, यो के नाश कर दिया थमने? विक्की, या तो मर ली, इनके घर के धोरै फोन कर दे। चाचा, इन्हें शर्म कोनी आई दोनों ने? बेटा, मेरे तो बहुत बड़ा जुल्म हो गया। भाभी, तन्ने इस उम्र में सोचनी चाहिए थी, तन्ने यो के बिघन कर दिया? रांड, मैं नाटू था ना, करवा दिए ना इस घर के बारह बाट, बणगी ना वा कहाणी। मन्ने के न्यू बेरा था स्याणा, या कहाणी न्यू बण जाएगी। तन्ने सारी बातां का बेरा था, पर तेरे त्रियाठ ने इनका घर बर्बाद कर दिया। चौधरी साहब, मन्ने न्यू बताओ, इसी कौन सी बात सै थम आज तिलक हो रहे थे? के बताऊं चौधरी साहब, 5 साल पहला मनीता बहुत घणी बीमार चाल गई थी। डॉक्टर धोरै इसके सारे टेस्ट करवाए थे। स्याणा, आगे अर के बताई इस डॉक्टर ने? बाबू, बाबू, के बात होगी? रो क्यां तै हो? इतना माड़ा मन क्यां तै कर रहे हो? के बताऊं बेटी, बात तो इसी है, तमने ना बता सकता। बाबू, तन्ने मेरी सर की कसम लागै, साची साची बता दे, बात के सै? बेटी, तेरै ब्लड कैंसर है। अर यो तेरा गरीब बाप सब कुछ बेच के भी तेरा इलाज नहीं करवा सकता। कोई ना बाबू, मरणा जीणा तो भगवान के हाथ में सै, जितने सांस सै ना, उतने तो लेणे पड़ेंगे। के कह्या तन्ने? ठीक कही मन्ने। ये म्हारा अर मनीता का थोड़े दिन का साथ सै। अपणी छोरी नै भी अपणी आंख्यां दूर नहीं करूंगा मैं। हे भगवान, यो म्हारे पे इतना बड़ा पाप क्यों हो गया? माँ, यो मेरे हाथ तै के हो गया माँ? भाभी, या ए तो बात सै, हम अपणे स्वार्थ के कारण किसे की मजबूरी ती पोंहचण की कोशिश कोनी करदे। चौधरण, थारी गलती कोनी, समाज तै डर के मन्ने यो ब्याह कर दिया। एक घर के कारण दो घर बर्बाद कर दिए।